ये दे हमर गाँव के छोन बोलत हे टोपी लगे लगे के। पाँच ठन। आज खनी खाबो। हमर गाँव के। हमर गाँव। हमर गाँव नाइस गाँव, मस्त गाँव। तो गाइस, ये तो हमर भैया मिल गइस, हाँ। बबलू भैया, अउ ये भैया के भाटो। अउ ये दे काकू। ए काकू। अउ ये दे खात हे, अब हमला नहीं खवात। हमला नहीं खवात हे। हमला नहीं खवात हे, हम रिसाबो, हम नहीं जाने। हाँ। लेकिन हमला खवा। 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 और अभी हम जाबो ठाकुर देव महोत्सव के मेला घूमे, तो भैया संग घुमाबो। तो संगवारी हो, अभी मैं हूँ ठाकुर देव महोत्सव के मेन गेट तरफ। तो आज आप मन ला दिखाहूँ मैं ठाकुर देव महोत्सव में जो मेला लगिस हे ओला, कैसे लगिस हे आप मन ला दिखाहूँ। और मैं हर करिया दिखत हूँ धूप में, मोला इग्नोर करियो। और हमन दिखत हन गोरिया। हाँ। चश्मा लगा। तो चलिए दिखाते हैं आप मन ला ठाकुर देव महोत्सव के पूरा व्यू। और ये हमर भाटो। भेंट होय हन मस्त हे, भेंट होय हन। हाँ, अभी फुल खर्चा करही हमर ऊपर। जूस मन पियाबो, जूस। जूस मन पियाए, हाँ, भाटो जिंदाबाद। और देखो कितना सारा यहाँ गाड़ी उड़ी खड़े होइस हे। मस्त भीड़ लगी। बिकॉज आज है ठाकुर देव महोत्सव के दूसरा दिन। आज यहाँ होथे हल्दी, तेल मड़वा, सब चीज। हाँ, दो हो। 12 जोड़ी आइस हे का कहीं शादी? आठ जोड़ी। आठ जोड़ी। लेथो अंदर जाके। अतेक दो। अंदर जाके। कतेक लेथो गाड़ी के? किसे का? हाय बोल दो, हाय। हाय तो कहोगा, समिति। हाय। भाई के चैनल ला सब्सक्राइब करियो। सही का? भगवान के धुन ना है आओ। अउ मेला देख के आ ले। आज है ठाकुर देव महोत्सव के दूसरा दिन। अभी खचाखच गाड़ी के और भीड़ देखो लगी। खचाखच बाइक लगिस हे। और ये यहाँ के मेन गेट, यहाँ ले गाड़ी उड़ी घुसन नहीं देते हैं। राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं स्वागत करत हूँ आप मन के अउ एक ठो नया ब्लॉग मा अजय भाई के चैनल नमस्ते छत्तीसगढ़ फ्रॉम अजय राठिया चैनल व्लॉग मा। अउ हमन आज आए हन एडू, सामूहिक विवाह भी होत हे संगवारी हो। अउ देखा तो एती खचाखच भीड़ मन लगिस हे, अउ गाड़ी घोड़ा मन बहुत आइन हे, अउ टूरी मन भी आइन हे, का कहिए संगवारी हो, मतलब मजाक से थोड़े। हाँ। अउ कहना चाहिए। सीरियसली मत लिहो। सीरियसली मत लिहो संगवारी हो। अउ मैं अभी से पहुँचे हूँ, अजय भाई कल के पहुँचिस हे। अउ तेकर भर देखत हन आज, मोर तो अभी पहला दिन हे, अउ देखत हन यहाँ के व्यू मन ला, तुमन ला देखाबो पूरा। अउ देखो एती के नजारा मन ला। एती लागिस हे फल फ्रूट। कहाँ जात हो? के रुपये किलो अंगूर? अंगूर के रुपये किलो? 100 रुपये। दो ठो खा के देख ना। बाद में लेके बोले। कहाँ से हो आप मन? चांपा। बहुत दूर है। बहुत दूर से आए हैं। नहीं। हाँ। मतलब पानी पिया दे। चल ना। पानी बोतल है क्या भैया? ठंडा वाला दो एकदम। एक ठो दे दो। फिलहाल। हाँ। अब देखा तो संगवारी हो, मस्त मस्त टेडी बियर मन हे, जोरदार गुलदस्ता मन लगिस हे, अगर कल खरीद लिहो। हाँ, कल खरीद लिहो। का लेथो का तुमन? नहीं लेते। हैं? नहीं लेते। ये तो लेते हैं। कौन ला? कतेक में देथस? ए, 100, 120 के दो। हाँ, अभी नहीं लेन, बाद में ले। ये दे, लव बाइट। मस्त मस्त लंबा लंबा मिठाई लगिस हे। का कहे, हमन तो नाम पता नहीं है, तो हमन खाबोच नहीं। गर्मी में तो पूरा थक गए हम। ये दे हमर गाँव के छोन बोलत हे टोपी लगे लगे के। ये दू तीनों छी। रिकॉर्ड करता है। करत हूँ गा। मस्त मस्त। कहाँ के हो आप मन? हमर गाँव के। हमर गाँव। हमर गाँव। नाइस गाँव, मस्त गाँव। मस्त गाँव। और इस साइड ठाकुर देव महोत्सव का मेन गेट जो अंदर परिसर में जाते हैं वाला। हमर गाँव के टूरी मन ए गो। हाँ। और यदि हम आगे आप मन ला दिखाबो। आओ। गुपचुप है, गुपचुप। गुपचुप खाना है कि खिलाना है? अब भैया 10 से कतेक, के ठन देत है? हैं? पाँच। पाँच ठन? आज खनी खाबो। ये साइड लगिस हे कान के मन, अउ हमर लायक नो है, बाकी हम देखा देथन लड़की मन बारे। मोर कई चप्पल भी। कौन सा चप्पल लेबे? पैरागॉन। कितना है चप्पल के? चप्पल कौन वाला लिया, देखा ना? ये वाला देख लो। 160, 180। अच्छा, बाद में लेके जाबो, बाद में लेके जाबो अभी। संगवारी हो, आप मन देख सकत हो, महुआ बीने बर एक से एक टोकरी है। एक से एक टोकरी, लेकिन महुआ के सीजन तो अभी चल दिस हे। हाँ। लेकिन कोई बात नहीं, अगले साल ले ले, काम में आही। तो देख सकत हो आप, मस्त मस्त खेल खिलौना और घरेलू सामान। ये दुकान वाला कहाँ गया गा? ये दुकान वाला नहीं है का? घड़ी लेबे का? बाद में लेंगे। बहुत लंबा चौड़ा लगिस हे का है दुकान हर। और साइड आप मन देख सकत हो, नदी है। बाद में भी देखाबो तुमन ला, चिंता मत करा। आदिवासी देहाती बड़ा नाच। अच्छा, हाँ, कपड़ा लगिस हे एक से एक संगवारी हो। अउ सेल वाला है, मात्र 300 रुपया। देख, भैया, गुब्बारा कतेक के? 10। हाँ? माँ दुर्गा एसेसरीज, मतलब चश्मा दुकान। और यहाँ पर चावल के दाने पर, हाँ? लकड़ी, प्रणाम। मस्त मस्त खिलौना। कौन सा लोगे? भैया, यहाँ लड़कों के लिए कुछ है ही नहीं। तो ये वाली लेंगे भाई, अपने बंदे के। भैया, लड़कों के लिए यहाँ कुछ है ही नहीं। ए, का करत हा तुमन? आ दे गया। कैमरा कम है। कैमरा है। जय संगवारी हो, दे दिखात हे तुमन ला नदी घाट। यहाँ एड़ू के। अउ हमन जात हन अभी नदी घाट। बाबू थोरे रहते का? कछु नहीं जा। अब यहाँ देख सकत हो आप मन, यहाँ एड़ू के नदी घाट ही हर मस्त जगह है, मस्त मस्त पानी है यहाँ। शायद यहाँ सेल्फी मन भी लेत हे। अबे गंदा पानी है बे। हाँ? नोंदरा, कौन सा नोंदरा? रामपुर। कइसे लागत हे तुमन ला मेला म आके? हाँ? हैं? एक्सपीरियंस बताओ भाई, ठाकुर देव महोत्सव में आए हो तो कइसे लागत हे तुमन ला? टूरी मन बने लागत हे कि नहीं लागत हे, तेला बताओ। हैं? टूरी देखे आए हो कि झम झम के है ना? हाँ, झम झम। आओ जी। नमस्ते छत्तीसगढ़। नमस्ते छत्तीसगढ़। नमस्ते छत्तीसगढ़। कहाँ घूमत हो? मजा आता है कि नहीं? ठाकुर देव महोत्सव। आप लोग कहाँ से आए हो? आपका नाम क्या है? ये लोग पहचाने आ रहे हैं, ये लोग कौन है ये? आप कहाँ से हैं? कहाँ से हैं आप? नमस्ते, नमस्ते। कुछ बोलना चाहेंगे? बहुत अच्छा लग रहा है यहाँ का। ये हम लोग का आदिवासी देहाती बड़ा नाश्ता सेंटर है, जहाँ 10 रुपये में दोना है। अबे, यहाँ तो 10 रुपये दोना चल रहा है। 10 रुपये दोना, बड़ा नहीं है, दोना। देखना। यूट्यूब के थ्रू नया परिवार है बना लिया।